सभी दर्शकां नै, छोटे बड्ड्यां नै, भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, बेटे पोत्यां नै, सब नै बिमला दलाल की बहुत बहुत राम राम। भाण भाइयो, आज मैं खुलासा करूंगी सन 60 और 70 के दशक में, सन 1960 और 70 में शादी जो होया करती, वो किस तरह होया करती, कौण सगाई करया करता, कौण लगन ले जाया करता, किस तरह फेरे होया करते, कै दिन बरात रुक्या करती, के उननै कह्या करते, उड़े तै लेकै सगाई अर छोरा देखण तै लेकै अर बहू आगले के घरां जा, उस तक का सारा वर्णन करूंगी। आंख्यों देख्या करूंगी, जो मैंने देख रख्या है, प्रैक्टिकल है जिसका। मेरी भी सन 70 में शादी होगी थी, सारा पता है, न्यू नहीं कही सुनी बात है। अर शायद यो कोई बतावैगा, कोई म्हारे कैसी बड्डी स्याणी थोड़ी बहुत बतावैंगी, ना तो भाण भाइयों, कोई इस वर्णन नै आगे बतावणिया बहुत कम पावांगे। तो ध्यान से सुनियो, अपने इतिहास के बारे में जानना जरूरी है। इतिहास है यो भाई, शादी किस तरह होती, ईब की जो शादी, उनमें, इनमें और उनमें कितना अंतर है, अंदाज लगा के देखियो। बिल्कुल सिस्टम से बताऊंगी, शुरू से आखिर तक, आखिर तक बने रहियो, जरूर सुनियो। बहू जब वहाँ घर पर जब जाया करती अपने सासरे, उसमें भी बहुत ही नेग जतन होया करते, पता ना के के होते, आगे बताऊंगी, वो सारे सुनियो। सबसे पहले 1960-70 में है ना, नाई नुई जो देख्या करते लड़के, वो तकरीबन बंद हो गए थे। हाँ, ब्याह लेकर जाया करता, सगाई करण जाते जब गैल जाया करता, बरात में भी गैल जाया करता, लेकिन माँ बाप खुद देखण लाग गए थे लड़के नै। छोरे नै न्यू सोच्या था, भाई तुम देख के आओ, चाहे पहले नाई चल्या जाता एक आधा, फिर वह देख के आया करते, जरूरी इतना वो नहीं रह रहा था। इससे 20, 30, 40 साल पहले तो नाई देख के आया करते, वही सगाई कराया करते। इतना सादा जमाना था। और बड़ी जोट में लाया करते, वह काणी ताई काणा और राणी ताई राजा, राजा ताई राणी, सारे फिट रख्या करते। तो सबसे पहले होया करती, छोरा देखण जाते, देख आमते, पक्का कर आमते। छोरी नै देखण का रिवाज बहुत ही कम था। एक आधा कोई मर्द माणस जाया करता, देख आमते, हाँ ना कर आते, कुछ देख भी ना आया करते, बस देख आमते, हाँ भाई ठीक है, ना तो बहुत कम देख्या करते। और फिर होती सगाई, महीने पहले, 2 महीने पहले सगाई करके जाया करते छोरे की। कोई फल फ्रूट वगैरह का कोई सिस्टम नहीं था। के हो गया, कोई एक आधा थोड़े बहुत ले गए थे। एक सिंपल जो 100 रुपये की सगाई कर देता ना, तो वाह वाह हो जाया। तो 100 रुपये की सगाई हुई है भाई आगल्या के। और सगाई पे अपना छोरे आला घर परिवार, पान्ये के बालक, बालकां का बड़ा रिवाज था। घर परिवार चूल्हा न्योत है, तो पान्ये के बालक आते, बालकां नै बहुत महत्व दिया करते कि भाई बालक नहीं रहने चाहिए। कढ़ाई चढ़ रही है, ब्याह शादी है, तो बच्चे कती नहीं रहने चाहिए। पूरे पान्ये के बालक थाली बेले ले लेके जिम्मण जाया करते कि भाई इतने घर चूल्हा न्योत सै, बाकी बालकां का, सबका कह दिया करते भाई बालकां का न्योता सै। सगाई पर पूरा ब्याह की तरह खाणा पीणा होया करता, देसी लाडू लुड्डू गुलदाना जो भी बनाते, बनाया करते और सगाई हुआ करते। उसके बाद 11 दिन पहले, 15 दिन पहले लगन जाया करता। छोरी के तै, छोरी के घर तै छोरे के लगन जाया करता, लगन लेके जाया करता। उस टाइम भी नाई, घर का कोई नहीं जाया करता, नाई लेके जाया करता। आदमियां नै कट्ठे कर कर, यो करके, वो भी आगले खाणा पीणा करया करते लगन में। भाई लगन आया सै तो घर परिवार का खाणा पीणा करया करते और लगन चल्या जाया करता। उसके बाद न्यू कहते, नौ बान लिकड़े हैं, सात बान लिकड़े हैं, पाँच बान लिकड़े हैं। घर परिवार बहुत बड़े होया करते। छोरे के तकरीबन 9 दिन तक, नौ बान का मतलब 9 दिन पहले बान बैठावेंगे, तेल चढ़ाणा जिसनै कहा करें, या 7 दिन तक तो लड़का बैठा ही करता बान। 7 दिन पहले तेल चढ़ाया करते या 9 दिन पहले चढ़ाया करते। तेल चढ़ने के बाद फिर आज उस काका का है बान, आज ताऊ का सै, आज फलाणे का सै, आज धकड़े के, यारे प्यारे घर परिवार सारे बान दिया करते। सारा कुणबा उनके घर खाणा खाया करता इकट्ठा। उसमें सारा परिवार चूल्हा न्योत होया करता और दूर दूर तक के बालकां का न्योता होया करता। बालकां नै जरूर बुलाते, बालकां नै नहीं छोड़्या करते। छोरी नै ज्यादातर पांचां तै या सातां तै, 5 दिन तै या 7 दिन तै बान बैठा दिया करते। उसके बाद छोरा अर छोरी, चाहे कोई सा भी बाहण बैठ जाता, तो किसे भी काम का हाथ नहीं लाया करते, ठाली रहा करते, तड़के उठ ठा के न्यू बूझ्या करते, "आए के खागा रे, के खागी ये?" जिसके भी बाहण होता, वो बूझ के जाया करते, वो जो मुंह में तै काढते, वाही चीज बण्या करती। खूब पस्तारे पाड़्या करते, चूरमा, हलवा, खीर, और तो कोई चीज थी नहीं। सबसे बड़ा ये था हलवा, खीर, चूरमा, ये बनवाया करते हैं। तो भाई बड़ी इम्पोर्टेंस होया करती, बहुत महत्व था बंदड़े बंदड़ी का। फलानी धकड़ी बात, वो कहावत सी है ना कि बाहण बैठ रहा सै, यानी कि बाहण बैठे पाछे कोई काम नहीं होया था। पहले तो काम होता नहीं रहा, फिर न्यू सोचते भाई यो बाहण बैठ गया, थोड़ा सा हाथ पाँ मुंह माँ ठीक ठाक हो जाएंगे। मेकअप सैकअप ये वो तो था नहीं, पार्लर पुर्लर नै कोई जाण्या भी ना करता। तो उसनै ठाली छोड़्या करते, मरमट मरमट चीथ के उसका रंग अपने आप निखर जाया था, क्योंकि हल्दी लगाया करते, मरमट पूरा चीथ्या करते। बटना जो है ना, वो जौ का बटना, उसमें सरसों का तेल डालते, हल्दी डालते, जौ का आटा होया करते। इब तो सोण करें सैं, अक्कल झोट्यां चरा दें सैं। पहले उन 1.25 किलो जो घाल्या करते बान में, उनने पीस्या करते, पीस के उसमें तेल मिलाया करते, हल्दी मिलाया करते, बंदड़े का, बंदड़ी का, सारे का ला के, भाभी, काकी ताई भी, भाभी ना होती तो ना तो भाभी सारे का बटना लामती, और फिर उसने मसल मसल के उका मैल तारया करते। बंदड़े का बंदड़ी का ऐसा रूप चढ़ जाया करता, आज के पार्लर करेंगे। बहुत बढ़िया, कती न्यू पता चल जाया करता, अक हाँ भाई, यो ब्याहला सै, ब्याहली सै, एकदम पता चल जाया करता, ऐसा रूप चढ़्या करता। आज तो भाई कई कई हजार रुपये दे के छोरे भी पार्लरां में जा सैं, छोरी भी पार्लरां में जा सैं, वो तारया और उसा का उसा, लेकिन वो तो कई दिन ताईं रहा करता, इसा रूप वो था। फिर छोरे तै लगा ले भाई, बारात आगी, छोरे छोरी का दोनों साथ चालेगा, बारात आ जाया करती, न्यू काटते, कै रोटी दोगे, पहले न्यू तय करया करते कितने आदमी आओगे। हाँ भाई, 100 आदमी आओगे, 150 आओगे, 200 आओगे, पहले तय हो जाया करता। फालतू खाणा पीणा ये नहीं करया करते, उस हिसाब तै करया करते, ज्यादा ताम झाम दिखावा कुछ नहीं होता। न्यू कहते भाई 200 आदमी आओगे, तो रुपया और गिलास, तो अपना तैयार करया तो रुपया गिलास दिया करते, रुपया और गिलास से उसका कोई मकसद था पहले तो। और पहले चल पड़ा था, गाड़ियां में आया जाया करते, रास्ते में भाई किते कुआ है, किते पाणी मिल गया, उस तै पाणी पी लें, मकसद यो ही होगा उनका। क्योंकि लॉजिक तो हर चीज़ का हो है, बड़े स्याणे न्यू नहीं बना रखी थी रिवाज। रुपया गिलास दिया करते हर एक बराती ने, बड़े बड़े गिलास होया करते पीतल के और रुपया। और बंदड़े ने दिया करते दहेज में घड़ी और साइकिल, वा कती जरूरी होती। के दिया भाई, घड़ी साइकिल दी, रुपया गिलास दिया, यो कहते। हम तो पहले न्यू बूझे भाई के दिया, अगले ने भाई रुपया गिलास बरातियां तै और घड़ी साइकिल छोरे तै। बरात आ जाती भाई, पहले बूझ लिया करते, इतने वो तैयार कर लेते। भाई कै रोटी सै, चार रोटी सै, भाई दो रोटी सै, न्यू रोटी कहा करते। जिस तरह एक दिन रुकी बरात, एक सुबह एक शाम, दो रोटी होगी, दो दिन रुकी तो चार रोटी होगी। इस तरह रोटी बोल्या करते। हर टाइम अलग अलग खाणा होता, लेकिन वो देसी होता, ऊटपटांग चीजें नहीं होती। सन 70 में जिस तरह म्हारी शादी हुई, जब दो रोटियां पै आगी थी रिवाज, पहले तो चार चार छः छः होया करती, दो रोटी थी। 12, 1, 2 बजे बरात गई दिन में, जाकर जाते हैं चौपाड़ में खाट घल्या करती, दरी बिछ्या करती। पूरे पान्ने में तै के गाम में तै, पूरे गाम में तै खाट मांग के ल्याया करते, चौपाड़ में डाल्या करते और दरी मांग के ल्याया करते। और कुछ जो बंदड़ा होता या बंदड़े के बटेऊ बटेऊ होते, उनके जीजा जाजा, उन ताईं दरी भी बिछाया करते, ना तो खाट न्यू की न्यू भी घाल दिया करते, कोई दिक्कत नहीं थी। और ना तो तकरीबन हो जाता तो दरी बिछाया करते। उस पर भाई परांत में डाल कर, रख कर वो बीड़ी, सिगरेट, माचिस जो भी पीमता वो उड़ै धरया करते। बरात आमते भाई, बरात आगी, बरात आगी, पाणी पात उड़ै धरया रहता, पी के फिर चार लाडू ले जाया करते, टोकणी में चार और कागज के लिफाफे में चार चार लाडू। बरात एडी ठाठा बाट देख्या करते कि अब सी आओगे लाडू। कीमत थी उनकी, खाया करते, मेहनत करया करते, चार लाडू खा लेते आक। सांझ नै फिर आती रोटी। पहले दिन होता गुलदाना, पूरी सब्जी, एक सब्जी पूरी और गुलदाना, फालतू ताम झाम नहीं। बड़े खुश होकर खाते, बड़े राजी होते, भाई बड़ा खाणा दिया। अगले दिन होया थी लाडू जलेबी, थोड़ी थोड़ी उन्हें न्यू काटते, तस्तरी है, तस्तरी है। और दो चार मिठाई बनाने लग गए थे 70-75 के दशक में, तो वो बना दिया करते, ना तो लाडू जलेबी। छोरे के ब्याह में खाली लाडू बण्या करते, छोरी के ब्याह में जलेबी कहा करते, वो जलेबियाँ खवावेगी, छोरी तो जवान होगी, जलेबी खवावेगी, छोरे न्यू कहते लाडू खवाण जोगा हो गया भाई। छोरे के ब्याह में सिर्फ लाडू, सब्जी, पेठे की सब्जी, पूरी, अर छोरी के ब्याह में जलेबी, लाडू जलेबी अर दो रोटी होया करती, सांझ नै गुलदाना। पूरा परिवार भी सांझ नै फेर उनका जो परिवार होता वो भी जिम्या करता, रोटी खाया करता उनके गुलदाने की, अगले दिन फेर जिम्या करता। फेर भाई शाम नै होते, फेर आते बारोठी पे, बाजा बजा के बारोठी पे आते, बारोठी पे लगाया करते, फेरयां पे लगाया करते, बारोठी पे आते, बाजा बजाते, माला घाले, चावल मारे, जो भी सिस्टम हो था वो करके घूंघट काढ़्या करते लंबा। कोई मेकअप नहीं होया करता, लड़की नै नवा के उके बाल भी नहीं सुलझाया करते, उलझे बालां में टपकत्या में बांध बूंद कर न्यू उढ़ा कर घलवा देते उकी माला। बारोठी पर तो बंदड़ा भी बरात भी उल्टे चले जाते चौपाड़ में। फेर एक आध घंटा रुक के फेर आया करते फेरयां पे। फेरे हमेशा धेल भीतर होया करते। अपना बगड़ चाहे छोटा होता बराती, न्यून सी बैठे, न्यून सी बैठे, भीड़ भाड़ में थोड़े से भाई बाहर जाओ, बाहर जाओ, थोड़े जाओ, थोड़ी जगह सै, न्यू करया करते, थोड़े से बराती चले जाते। बड्डा बगड़ होता तो घणे भी बैठ जाते। एक ओड़ नै गीत गात गाण आली छोरी छारी औरत, एक ओड़ नै बराती न्यू बैठे रहते, बीच में होते फेरे। न्यू कहा करते जिसकै छोरी ना हो भाई, इनकी तो धेल कवारी रहगी, यानी कि धेल भीतर फेरे करवा करते ज्यादातर, ताकि धेल कवारी ना रहे। इतना मान्या करते। इब तो भाई वाटिका पाटिका मेरा न के हो जाए। फेरे हो गए उन उलझे बालां में, उलझे बाल, उस दिन बाल नहीं बाया करते, सिर धोया our new के न्यू बांधे our new फेरे देवा दिए करके घूंघट, कुछ नहीं, कोई बिंदी लिपस्टिक फलान धकड़ कुछ नहीं होया था, न्यू के न्यू फेरे हो जाया करते, फिर वो चले जाते। अगले दिन सुबह आया करते, बोले कवर कलेप आवें, वो कवर कला ऐसा होया करता भाई, बैठ्या करते आन के, उनकी गैल हंसी मजाक करया करते, खाट उल्टी घाल दी भाई, ऊपर के मैं गेर दिया, कुछ खाण नै देते उनमें मिर्च विर्च डालती, इसी हंसी मजाक सी कर लिया करती छोरी, उन्हें कहा करते कवर कला। और भाई फेर जाया करते वह गोतण मानण, नाई का अपनी लिस्ट बनाए रहे था या याद रहा करते उनका, जिस तरह दहिया की बरात की, दहिया की कितनी बहू साढ़े गाम में, उस गोत की जितनी भी औरत होया करती, वो गाम में ब्याह रखी होती, तो फटाफट उनके घरां ले जाते, बाजा बजाते, 5, 7, 10 बराती जाया करते। सारा बंदड़ा जरूर उसकी मान कर कहा करता और नहीं करते। तो गाम की होती तो पूरी बरात कर दिया करती। म्हारे गाम का नतीबी से बरात आ जा कोई तो खूब रुपये बरसावेंगे, खूब आवेंगे। अरे भाई ना बंदड़ा जरूर दे करता, गोतन मानन जा भाई, गोतन मानन जा, न्यू का गोत ने इतना मान्या करते। जो आज ये समगोत्र में शादी करे ना, इनने क्या है का ना बेरा। गोती नाती भाई, बाकी सब असनाई। गोत में त न्यू मान्या करते, जो कितनी हजार कोस की होती, चाहे गोत की है ना, उनकी मान कर कहा करते, भाण कहा करते, भुआ कहा करते, बड्डी होती थे, उनकी मान करे बिना बरात जाया नहीं करती। कति सब न पता था कि हाँ भाई, इस गोत की बरात आओगी तो नाई लिस्ट बना लिया करता, अक भाई यही है सुन उनका से, ताकि फिर दिक्कत ना हो उसने घर बताऊँ। सबके घरां जा जाकर बाजे के साथ गोतना की मान कर कहा करते, ये सबसे बढ़िया पॉइंट था। आके फिर छोरी के चालण की तैयारी होती, यानी कि अगले दिन 3-4 बजे, 5 बजे बैठा दिया करते, क्योंकि गर्मी में ज़्यादातर, ये और बताऊँ, गर्मी में शादी होया करती, क्योंकि जाट जमींदार, जमींदारे का काम उन धोरै कित नगदी आवें भाई, न्यू कहते पैर ठा के करांगे भाई, यानी कि जेठ साढ़ में, देसी हिसाब ते जेठ साढ़ में, मई जून जुलाई में शादी हुआ करती। जब गेहूँ चने पैर तो समझते होगे, गेहूँ चने जो उठाया करें अनाज, सरसों गेहूँ चने, उनने ठा के सारा काम खत्म करके जब ब्याह करा करते ज़्यादातर। अभी जाटां धोरै पैसे आ गए भाई, लावेंगे। जाडे में बहुत कम, सर्दियां में हमने कोई ध्यान नहीं कि कोई शादी देखी थी। हमेशा ब्याह गर्मी में होया करते, पैर ठा के, न्यू कहते पैर ठा के करांगे, पैर नहीं उठा से। जब वो पैर उठ लेते ना, जब तारीख दिया करते भाई, उस दिन का सद्या से जब आ जियो। तो भाई इस तरह का वो था। फिर आगी बहू, भाई बहू तारते सारी लुगाई इकट्ठी होया करती, बहू न तारो, बहू न तारो, सारी लुगाई इकट्ठी होके गीत गाती। जब बहू न तारया करते, थापे थुप्पे लगवा के फिर रात जग्या करती उस दिन। रात जग्या करती, पहले बुलावा दे देते, भाई बहू आओगी, रात जगेगी। सारी लुगाई मिलके गीत गाया करती, और ब्याहली बहू धोरै गीत उस दिन जरूर गवाया करते। और भाई मेहंदी लाया करते। और मेहंदी की सुन लो भाई, संगार पंगार तो क्या होया ना करता, मेहंदी लाग्या करती। वो गाढ़ी गाढ़ी करके घोल कै अर यूं इस पै लगा कै आड़ै, अर न्यू मुट्ठी भींच लेते। तड़के न्यू दिखते, ओहो, सुथरे गंडे सैं, या मेहंदी लाग्या करती। जो लड़की दुल्हन होया करती, जो छोरी, उसकै मेहंदी का, इतनी मेहंदी लेकै अर न्यू हथेली पै आड़ै न्यू ला के, our new कर लिया करते, आड़ै के न्यू लगा देते, और कुछ ताम झाम नहीं था, स्याही घाल देते, यो श्रृंगार था। अक उस दिन रात जगती, ब्याहली बहू पर गीत जरूर गाया था, मन्नै भी गाया था, बेशक छोटी सी थी पर मन्नै गीत गाया था और बहुत आवे थे, जरूर गाया करते, रात जगा देते। अगले दिन फिर वा अपने पीहर चले जाया करती। हाँ, अगले दिन सुबह नायण उसकी सिरगुंदी करया करती। सिरगुंदी, यानी कि सिर धोते और उसकी चोटी करते, और जब उसने उसकी सासू चूंदड़ी उढ़ाया करती सिरगुंदी में, सूट साट बहुत कम दिया करते, चूंदड़ी, सिरगुंदी की चूंदड़ी सै या, सिरगुंदी की चूंदड़ी दिया करते उसने। अगले दिन वा अपने घरां चली जाया करती। फेर कोई आण ऊण का चक्कर नहीं था, पग फेरे का, फलाण धकड़ का, चली गई तो चली गई। साल में आओगी, 6 महीने में आओगी, 2 साल में आओगी, न्यू आया करते। उस टाइम कोई लेना देना नहीं था। सूट साट जिसनै हम दूसर कहा करते, दूसर, दूसर लेकर कद जाएगी, वा 6 महीने पाछै, साल भीतर घाल लांगे, न्यू कहा करते। अगले जब वो दाने दूने उठ जाते ना उनका पैर वैर, जब उन्हें दूसर दिया करते। और भाई पूरे गाम, बहू आवती ना, या और सुन लो, बहू आवती ना ब्याहली, पूरा गाम देखण आया करता। अगले दिन उन्हें फुर्सत नहीं होया करती बैठण की कती, अक लोट तै जा, पूरा गाम गीत गामती, निरी 20-20, 30-30 लुगाई इकट्ठी हो कै आमती और बहू नै देखण आया करती। फिर भाई साल 6 महीने बाद ले आमती वा दूसर। दूसर में के हो था? मेज कुर्सी, चरखा पीढ़ा, टोकणियां की दोगड़, चार जोड़ी जूते चप्पल, 50-40 घाघरी लुगड़ी कह दिया करते उननै, ये होया करते। 50 सूट, 40 सूट इस तरह होया करते, एक संदूक हो थी। और कोई ज्यादा हो ना था, घणे तै घणा कोई पंखा देता, कूलर कालर भी पाछै चाले, कोई एक आधा पंखा दिया था उस टाइम तै, ना उस टाइम पंखे भी नहीं थे। यो उन्हें दूसर में देते भाई। जब दूसर लेके जाती तो 1-1.5 महीना पहले आया करता बटेऊ उसकी गेल्यां एक आधा और ठीक धरण, ठीक धरण आया करते कि भाई उस दिन लेण आवांगे। पहले आमते, न्यू कहते उस दिन आवांगे, तो उस्से दिन आवेंगे और उस्से दिन जाएगी। वो उन्हें कहा करते भाई ठीक करण आ गए या ठीक धरण आ गए। फिर वा दूसर लेके जाती, दूसर लेके जब लड़की जाती ना, पूरे गांव में नायण होया करती, हों सैं भी जो बुलावा दिया करें, पूरे गांव में बुलावा दिया करती। सुबह तै शाम तक पूरे गांव में बुलावा दिया करती कि फलाने की छोरी का दूसर दिखा रख्या सै, आ जाइयो। और लुगाई है ना, कोई औरत बचती होगी ना, सारी लुगाई 20-20, 30-30, 40-40 कट्ठी हो के गीत गामती, चाहे कितनी दूर घर होता, गीत गामती जा करती, गीत गामती आ करती, और उनके लत्ते देख के आ करती, दूसर देख के आ करती। दूसर के होया था, सारे सूट सिमे ओड़, 8-10 घाघरी, सारे सूट सिमे ओड़, सलवार और चुंदड़ी वायल जो थी वो धरी हुई, और कुर्ते जो है ना ये जम्फर म्हारे, इनके न्यू प्यां ला ला कर एक रस्सी में न्यू टांग दिया करते, गिण्या करते कितने सैं, ओहो, 35 कुर्ते हैं, 35 सूट सैं भाई। और भाई अगलियां के बिना सिमे कई कई तरियां के होया करते, कोई न्यू ना होता ताम झाम के एक से ल्याकर थान पड़ा दिए। अगलियां के जिसे भी होया करते, किसे का किसा ए, किसे का किसा ए, अलग अलग चाल जाया करते, कोई वो नहीं थी अक भाई सबके एक से चाहिए, इसे चाहिए, कोई वो नहीं था दिखावा। बहुत सादा जीवन था, बहुत सादा रहना था, बड़ा सस्ता जीवन था। इब तो पता ना के हो गया, के ना। फिर चली जाती भाई, दूसर लेकर पांचवें दिन उल्टी आ लिया थी, छठे दिन नहीं छोड़ा करते घर के कती, पांचवें दिन उल्टी। फिर 2 महीने, 3 महीने रुकती, फिर ले जाया करती तीसर। तीसर में 20-25 सूट साट उसने दे दिया करते। तो भाई यो ब्याह था, यो दूसर था, यो तीसर था। बड़ा सादा रहना खाना था, बड़ा मजा आया करता। और सुन ल्यो, जे ब्याह में 10-11 दिन पहले सारी छोरी आ जाया करती, पाछे न्यू कहती, वो डटांगे हम तो, बारा सुबारा खा के जाएंगे। सारी छोरी खूब डट्या करती, खूब काम करया करती, लाडू अपने आप बांध्या करते, पूरी अपने आप बेल्या करते, कोई हलवाई पलवाई का कोई चक्कर नहीं था, कोई दिखावा नहीं था। और पानी, कढ़ाई का पानी, कढ़ाई का पानी, बोले कढ़ाई का पानी भी औरत भरया करती गीत गा गा टोकणी ले लेके, 8-8, 10-10 टोकणी एक एक जणी ल्यामती, टंकियां नै भर देती। यो पाणी का वो था। इब तो भाई टैंकर आ जा, RO का आ जा, पता नहीं के के आ जा, बहुत दिखावा चल पड़ा। लेकिन वैसी शांति नहीं है भाई, बड़ा चा चढ़्या करता ब्याह का। सारी छोरी कट्ठी हो जाती, बिछा के खरड़ अर मारती बोल और गामती सारी रात गीत, और कोई वो नहीं था भाई। तो भाई ये म्हारे ब्याह शादी थे। इब तम अंदाज ला ल्यो, ईब के है और जब के था। इसके साथ समाचार क्लोज। सभी बहन भाइयां नै, दर्शकां नै राम राम। कोई बात रहगी हो तो फेर बता देंगे, कोई बात ना। राम राम जी।